नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज बिच्छी उतारने का मंत्र दूंगा। जेन भाई ला बिच्छी उतारना हे, मैं जैसने बताहूँ तैसने करबे, वो तुरंत बिच्छी उतर जही। मान ले जाए बिच्छी जी हाथ ला मारे हे, हाथ ला मारे हे, त वो जग आसन के मतलब तेल ला, जे मेर बिच्छी मारे ते मेर चुपर, दिया बरत न ते तेल ला जेन जग मारे ते जग चुपर। ओकर बाद मंतर तीन घा पढ़, मतलब तीन घा पढ़ मने मन म, तीन घा पढ़, अउ चौथैया ला रट ला जे मेर ला मारे ना ते मेर ला मारना हे। हाथ ला मारे हे त वो जग ला रट ला मार हाथ ला, वो तुरंत उतर जही। अब ओकर मंतर ला सुन। कारी गाय के 84 पूछी, कारी बिछी, भूरी बिछी, सफर बिछी, उतर बिछी के झार, नसे नस पोले पोल कोरो कोर, मोर झारे, मोर गुरु झारे, महादेव पार्वती के झारे, मोर झारे, उतर बिछी के झार सर के। दोस्तों, ये मंतर ए। हमर बबा मन ह फूकतिस हे पुराना जमाना के, वो मंतर ल बतावत हूँ। आला पाला गोंद ला, बिछी मारा पोंद ला, चल डौकी गांड़ म, मैं चोदन लाड़ म, पुदी बाजे गर के, बिसुद्धा सर के, ठीक ठाक, फूक फाक के ठीक करे, मर गे त मोला लाड़ करे। फू। दोस्तों, ये मंतर ए, ये मंतर ला ना मन म पढ़ना हे, मन म पढ़ के फूकबे। जय माँ काली।